ଜିଜୁ କା କରୁଛ 5 ବର୍ଷ ଭିତରେ 6ଟା ଛୁଆ ହେଇ ତୁମେ ହିଁ ତ ସବୁ କହିଥିଲ ଏବେ ମତେ ଦୋଷ ଦଉଛ ନା। ଆରେ ଆମେ କଣ କହିଲୁ କି କହି ନଥିଲ କି ଆମ ଝିଅକୁ କେବେ ଖାଲି ପେଟରେ 2 3 4 5 15 ଏ ପୁଅଟା ମୋ ଆଖିରେ ଭାରି ସୁନ୍ଦର ହାय ହାୟ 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 ରେ ଦିଅନ୍ତା କି ମତେ ଟୋପି ସିନ୍ଦୁର ए दुनिया को भूली तते भल पाइली तू एमिति बदली जीवु भाभी नथिली तो प्रेम रे पागल एते कहीं कोई फूल रंग तोर मुह चाले रे तो परी झिया किए केबे रे उत्तर तो भल दउचो एते खुशी रे केमिति रहउचो जानिन कि गोपबंधु ढांचा धरिची स्वार्थ भूली से रे तते कहितिली परा मो स्टेटस कॉपी करिवुनी बोली लास्ट टाइम पाई कहूची जदी पुणी थरे मो स्टेटस कॉपी करिया पाई चेष्टा कलु तते ब्लॉक करि देबी आजी गोटे जिनस जानी पारली तमे मते केते भल पा केते बुझी पारछ मते स्वीट ठीक कहूतिला सबु पुओ स्वार्थपर तांको स्वार्थ पूरा हेले से मारे हठात बदली जाती किंतु गोटे जिनस मन रख तम समाज तम परिवार तुमको मोठू अलग कर दे पारंती किंतु मो मनरु नुह। हेलो पुओ सुना जे देजी ओहला पुओ सुना जे देजी हां तू आज गल्लो काई की खर्चा करी नहीं पारेली पैसा पतर चिरी देलु फाड़ी देलु लव लेटर चिरी देलु फाड़ी देलु कमर लव लेटर चिरी देलु फाड़ी देलु रे मोर लव अन्नार सिलटरे प्रेम बड़ चखड़ी रे लिखिजी तो ना चुमा फिंगी करी दुबारा ओ बलमा दिगे रे ना तू मैंने प्यार किया देखिबा को जाइथिलु ना बेसी कान मोडंतुनी सर कानगिरी फाटी जियो चालुनी को छुची को हमें कोन देखिनु की काली सिनेमा हॉल रे उर्वशी मैडम को पाखरे बसी अंधार भीतर केते प्यार करतले हमें को देखिनु की पाइबुन के बेबी मो परे साथी मते धोखा देलु ते न मिलु खुशी भांगी दे तू मोर आलो किए कहू सकी बात सुनी जानि पार ना तम स्त्री आलो चामुंडा सरी हां आउ कहलो आज घर को गिळीबा को आसीबानी की आज कोन रांधी चकी विष हां मो पेट खराब भल पाइबू तो भल पा प्यार से भूल जीबू जदी भूल जा प्यार से तो बहुत ते कहनी किए तो बापा बोले हां कहिची आउ एक कथा भी कहिची मो बापा गोटे काळ नागुन फास भीतर पड़ी जाइछंती ए तो बहुत साहस हे गलानी तू मते अपमान दउछु केते बेले मु तो मो बापा को विषय कहउतली आपन को देर काहे लागल पांक पांक योरे फुले राधा ए तो स्टाइली फुले राधा ए तो स्टाइली कोठी कहा सिखिलु तो पई सब जियो नारे पके देली थुकलु आखी मोर कथा कहि नुआ नुआ आए ओठ मोर लाज करि नुआ नुआ आई नारी मो चेहरा लागे आजी मते कियो नुआ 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 लौला साला मुंह तो केबुटू नेबी नेबी बेली कहउची हेले तमे तो जमा दौना ताहले देवी दौना देवी
ଟିକେ ଦଉନ নলিয়া তরে বলিয়া ঝুরি খোলবো লালা নই পনত কানি খেলেই করি পনত কানি খেলেই করি ছাপি পকা পনে করি। ଆପଣ କଣ ଏଇ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରୁଛନ୍ତି? ମନ୍ଦିର ମସଜିଦ ବାହାରୁ ଏଇ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଚପଲ ଚୋରି କରୁଛନ୍ତି। ସେ ଚପଲକୁ ଚୋରି କରି ଆଣି ମୋଚି ପାଖରେ ବିକ୍ରି କରିଦଉଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ଏ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକୁ, ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ। କଷ୍ଟଲି ମୋର ଚୁମ୍ମା ମମି କହିଛି ଦବୁନି ଜମ୍ମା ଭାରି କଷ୍ଟଲି ମୋର ଚୁମ୍ମା ମମି କହିଛି ଦବୁନି ଜମ୍ମା କହୁଥିଲେ ମମି କହୁଥାଉ ଦିହକୁ ନେନି ଗୋଲକିପର ଥିଲେ କଣ ଗୋଲ ହୁଏନି। ତୁ ଏମିତି ଛାଡିକି ଯିବୁ ବୋଲି ମୁଁ କେବେ ବି ଜାଣିନଥିଲି। ତୋ ଛଡା ଜୀବନରେ ଆଉ କାହା ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିନଥିଲି। ଭାବୁଥିଲୁ ଏମିତି କହିବୁ ବୋଲି ତୁ ଛାଡିଗଲା ପରେ ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆଉ ଗୋଟେ ପଟେଇ ଦେଲି। ନାଚିବୁ ନା ଫୁଟେଇ ଦେବେ 1 2 3 ଷ୍ଟାର୍ଟ। ନିଦ ନ ଆସିଲେ ବାପା କହିବି ହଁ ବୁଝାଇଲେ ମୁଁ ବୁଝେଇ ଦେବି ରାଗି ରୁଷି ଗଲେ ମନେଇ ମୁନେବି ଆଉ ବାଟରେ ଗଲେ ଟାଣି ଆଣିବି। ସେଇ ଝିଅ ତ ଭିତରକୁ ଆସିବାରେ କି ତମକୁ ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ତମ ଘରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ସବୁଦିନ କଲେଜ ଗେଟ୍ ପାଖରେ ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ। ଏ ସେଇ ମୁହଁ ତ ଆଲୋ ଏ ଅଖାରି ମୁଖର ତତେ ଧନ ସୁନା ଗୁଲୁ ଚୁଇ କହି କାଖେଇକି ତୋ ଗାଲକୁ ଦିବୁଆ ପପି ଦେଇ ପାରିବିନି। ମୁଁ କଣ ତ ନିଜ ଧରମ ସମ୍ପର୍କୀୟ ସ୍ୱାମୀ ହେଇପାରିବିନି। ଆସ ମୋ କଣ ଲୁଚି ଲୁଚି ତତେ ଦେଖେ କାହିଁ ମୁଁ ଜାଣିନା ପୁଣି ଦେଖା କରିବାକୁ ଖୋଜେ ବାହାନା। ଏମିତି ତୁ ସବୁବେଳେ ଛବି ହେଇ ଛାତି ତଳେ ଲୁଚି ଛପି ଥା। बड़ी चलची मते उठे नब तो कथा परे बुझुची ए लाइन मारी बड़ी स्टाइल टा पूर्ण हेलानी हैला टिके मिरर देखिला हां कोन हैला निज चेहरा देखले लागुची मु तुमको लाइन मारथिबी।